منهنجي سنڌ کي سلام، سلام سنڌ، منهنجي سنڌ کي سلام، سلام سنڌ. السلام عليڪم، صبح بخير، گڊ مارننگ. آئون توهان جو پنهنجو ميزبان ارشاد جاگيراڻي توهان جي خدمت ۾ حاضر آهيان. توهان ڪيئن آهيو؟ ٺيڪ آهيو؟ خيريت سان، مزي ۾، قرار ۾؟ اميد آهي توهان بلڪل ٺيڪ ٺاڪ هوندؤ ۽ ڇو نه هجو، ڇو ته اسين توهان لاء دل سان دعائون ڪندا آهيون ۽ جيڪي دعائون دل سان ڪبيون آهن اهي اگهنديون ضرور آهن. سو ڳالهه اها آهي ته سٺي سوچ رکي، پازيٽو سوچ رکي اڄوڪي ڏينهن جو آغاز مون به ڪري ڇڏيو آهي ۽ توهان به ڪري ڇڏيو. جيڪڏهن توهان جي سوچ سٺي هوندي ته سڄي دنيا توهان کي رنگين نظر ايندي، سڄي دنيا توهان کي خوبصورت نظر ايندي. جيء کي خوش رکڻ جي ڪوشش ڪيو، موڊ کي ٺيڪ رکڻ جي ڪوشش ڪيو. وڏا چوندا آهن ته جيء خوش ته جهان خوش ۽ اسان جڏهن پاڻ خوش نه هوندا آهيون ۽ پاڻ جيڪڏهن ٺيڪ نه هوندا آهيون ته پوء سڄو زمانو ئي اسان کي ٺيڪ نه لڳندو آهي. سو توهان پنهنجو پاڻ کي سڀ کان پهريان ٺيڪ رکي ڇڏيو ۽ پنهنجي سوچ کي به ٺيڪ رکو. پازيٽو سوچيندا ڪيو ۽ پازيٽو سوچڻ سان ائين ٿيندو آهي ته توهان کي به سٺا ماڻهو ملندا، ڀلا ماڻهو ملندا ۽ ڀلن ماڻهن ملڻ سان توهان کي سکڻ جو موقعو ملندو. عيد الاضحيٰ ويجهو آهي، بلڪل ئي هاڻي ٻه چار ڏينهن وڃي بچيا آهن. پهرين تاريخ تي عيد ٿيندي ۽ خريداري، عيد جي شاپنگ به تمام گهڻي هلي پئي. اسان جون اديون ڀينرون به مارڪيٽ ۾ معنيٰ باقاعده پيهه آهي، رش آهي. پر ٿورڙو وري به خيال ڪجو ته ننڍڙا جيڪي ٻار وٺي ٿا وڃو مارڪيٽ انهن کي وٺي وڃڻ کان پاسو ڪيو ۽ مويشي منڊي ۾ جيڪڏهن توهان کي ڪو جانور خريد ڪرڻو آهي ته ان جي لاء به توهان کي ڪرڻ ائين گهرجي ته ٻارن کي توهان گهر ڇڏي اچو ۽ پاڻ جيڪڏهن توهان وڃو ٿا، مختصر فيملي وڃي ٿي يا زال مڙس وڃي ڪري ڪو چونڊي جانور وٺي اچو ٿا ته پوء ٻار هونء به گهٽي پاڙي ۾ ٻڪرن کي وتن ٿا گهمائيندا، انهن جي معنيٰ تفريح به ٿي وئي آهي، انهن کي ٻه چار ڏينهن اهڙو کيڏڻ جو موقعو ملي ويو آهي. سو ٻارن تي ٿوري نظرثاني به ڪندا ڪيو، جانور ڪي ڪي ڏنگا به ٿيندا اٿو، سو ڏنگن جانورن کان ٿورو معنيٰ احتياط ڪيو ۽ ائين نه ٿئي جو ڪنهن ٻار کي ٽڪر لڳي وڃي ۽ جيڪي وڏا جانور آهن، جيڪي صحتمند جانور آهن انهن کان وري وڏن کي پاسو ڪرڻ گهرجي. سو ايس او پيز تي به عمل ڪيو ۽ جيڪڏهن مويشي منڊي وڃو ٿا ته ماسڪ ضرور پايو ۽ سينيٽائيزر توهان کي کيسي ۾ ننڍڙا پيا هجن. سو اهي به ضرور استعمال ڪيو ۽ گڏو گڏ اڄ وري توهان کي اهو به ٻڌايون ته اڄ جيڪا خاص ڳالهه آهي مسڪين جهان خان کوسي صاحب جي حوالي سان آئون ڳالهائيندس. نيڪي جو جذبو رکندڙ ۽ مسڪين جهان خان کوسي صاحب معنيٰ گهر رهندو ئي ڪونه هيو، گهٽ رهندو هيو ۽ اڪثر ٻين شهرن ۾ ٻين علائقن ۾ غريبن جي مدد لاء پهتل هوندو هيو ۽ مائٽ مٽ هن کي تڏهن گهرائيندا هيا يا تڏهن هو مائٽن مٺن وٽ ويندو هو، الله نه ڪري ڪو خوشيء جو موقعو يا ڪا غميء جي صورتحال هجي ته پوء مائٽ هن کي زوريء پڪڙي وٺي ۽ پاڻ وٽ پنهنجي تر ۾ گهرائيندا هيا. بهرحال هن کي الاهي تمام گهڻو نيڪيء جو جذبو رکندڙ ماڻهو هيو ۽ مسڪين جيڪي ماروئڙا جيڪي منجهيل ماڻهو هوندا هيا، جيڪي ڏتڙيل ماڻهو هوندا هيا، خاص طور تي ٿري علائقي جي جيڪڏهن ڳالهه ڪيون ته پاڻ کوسو صاحب به ٿر جي علائقي مان ۽ ٿر هونء به پٺتي پيل علائقو آهي. اڳي زماني ۾ ڪجهه جيڪڏهن ماضي قريب جي ڳالهه ڪيون ته اڃا ٿورا مسئلا وڌيڪ هيا ٿر ۾. سو ان صورتحال ۾ ٿري ماڻهن جي واهر ڪرڻ، ماروئڙن جي واهر ڪرڻ ۽ کوسي صاحب جي تمام گهڻي اها سٺي ڳالهه هئي ۽ کوسي صاحب کي پاڻ ته مڃتا ڪونه ڏني سين، تان اسان ته بس هي هاڻي جيڪو ذڪر ڪيون ٿا وئي کان پوء ان جي ورسي آهي ته وئي کان پوء پاڻ ان کي خراج پيش ڪيون ٿا. پر جيئري ان کي ڪا مڃتا نه ملي سگهي پر آمريڪي اداري ان کي مڃتا سان هڪڙي نوازيو هيو ۽ آئون سمجهان ٿو ته اهڙن ماڻهن کي امر ڪردارن کي ياد ڪرڻ گهرجي ۽ توهان اسان کي به ڪو اهڙو ڪردار مثالي ڪردار ادا ڪرڻ گهرجي جو توهان اسان جي باري ۾ ماڻهو ائين ئي ڳالهائين جيئن هن وقت آئون مسڪين جهان خان کوسي جي باري ۾ توهان کي ٻڌائي رهيو آهيان. سو اڄوڪي ڏينهن جو زبردست آغاز ٿي چڪو آهي، محفل موسيقي به آهي، ڳالهيون به تمام گهڻيون زبردست آهن اڄوڪي پروگرام ۾ پر ان کان پهريان هڪڙي ننڍڙي ساهي وٺندوسان ڇو ته چانهه مون کي پيئڻي آهي، چانهه مون کي ٺارڻي ناهي. سو ننڍڙي ساهيء کان پوء موٽي اچون ٿا، ڏسندا رهجو پنهنجو پروگرام سلام سنڌ. منهنجي سنڌ کي سلام، سلام سنڌ، منهنجي سنڌ کي سلام، سلام سنڌ، منهنجي سنڌ کي سلام، سلام سنڌ، منهنجي سنڌ کي سلام، سلام سنڌ. سلام سنڌ ۾ هڪ ڀيرو وري توهان کي ڀليڪار چئون ٿا ۽ ڀليڪار چوڻ کان پوء وري اسان انهي ڳالهه کي ڪنٽينيو ڪنداسين جيڪا ڳالهه توهان سان ڀلائي جي ڪئي. سو اڄ جيڪي معزز مهمان اسان سان گڏ آهن انهن جو توهان سان تعارف ڪرائيندو هلان. سڀ کان پهريان ته اسان وٽ اڄ جيڪا تازي صورتحال آهي جيڪي تازيون اپڊيٽس آهن اهي اهي آهن ته بابا شادي هال به کلي ويا آهن، ريلوي جو نظام به کليل آهي، ٽرانسپورٽ به کلي وئي آهي ۽ اڏامون به پروازون به کلي ويون آهن ۽ ريسٽورنٽس به کلي ويا آهن ته پوء درگاهون به کلي ويون آهن. درسگاهن ڪهڙو ڏوهه ڪيو آهي اڃا ۽ درسگاهن جو عمل ڇو اڃا غير فعال آهي انهن کي فعال ڪرڻ جي ضرورت آهي ڪڏهن کلندا ڪڏهن ڪهڙي تاريخ آهي ان جي حتمي سو سنڌ گورنمينٽ ان جي باري ۾ ڇا ٿي سوچي سو ان صورتحال تي به ڳالهائينداسين اڄ chairman all private school management Tariq Shah صاحب اسان سان گڏ آهي ان کي ڀليڪار چئون ٿا السلام عليڪم. وعليڪم السلام جناب. ڪيسي ہیں جي ٺيڪ ہیں جي. جي الله ڪرم. बहुत शुक्रिया आप हमारे प्रोग्राम में तशरीफ लाए। ऐं ॿियो असांजो जेको मुअज़्ज़िज़ महिमान आहे उहो टी वी स्टेज जो ॾाढो सुठो अदाकार, सदाकार ऐं ख़ासि तौर ते स्टेज जे ज़माने में तमामु घणा जोहर हुन पंहिंजे फ़न जा ॾेखारिया आहिनि। हाणे बि स्टेज जे जिते बि उनखे सॾु कयो वेंदो आहे स्टेज जे कंहिं प्रोग्राम में, कंहिं ड्रामे में, त हू पंहिंजो मटु पाण पंहिंजा किरदार मिसाली निभाईंदो आहे ऐं सिंध टीवी ते बि उनखे असां तमामु घणो ॾिठो आहे ऐं अदाकारी तमामु सुहिणी कंदो आहे ऐं पुराणनि फ़िल्मुनि ते बि तमामु घणी ॼाण आहे। फ़िल्मुनि जो तमामु घणो शौक़ीन माण्हू आहे ऐं पुराणनि सदाबहार कलामनि जो बि शौक़ीन आहे। न सिर्फ़ु कलामनि जो शौक़ीन आहे पर पुराणा सदाबहार कलाम पाण पंहिंजे मुनफ़रिद आवाज़ में ॻाईंदो आहे ऐं जेकॾहिं असां हिन मिठे माण्हूअ जी सूरत न पसियूं त लॻंदो ईअं आहे त सच में उहो फ़िल्मी नग़मो, असुली फ़िल्मी नग़मो पाण ॿुधूं था। अहिड़ो त हिन जे आवाज़ में जादू आहे, अहिड़ो त हुन जे आवाज़ में असरु आहे। असीं भलीकार चऊं था मक़बूल सूमरो साहिब खे। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। साईं कीअं आहियो? अल्लाह जो शुक्र, ठीकु आहियो? मज़े में? वॾी महिरबानी तव्हां बि असांजे प्रोग्राम में आहियो। ऐं मौसीक़ी जीअं हाणे तव्हांखे ॻाल्हि मूं ॿुधाई त सुठो फ़नकार असां सां गॾु आहे, पर हिकिड़ो ॿियो फ़नकार बि असां सां गॾु आहे, नौजवान फ़नकार आहे, सोशल मीडिया ते बि तमामु घणो एक्टिव ऐं मुख़्तलिफ़ चैनल्स ते तव्हांखे न सिर्फ़ु सिंध टीवी ते पर ॿियनि चैनल्स ते बि हुन जा कलाम तव्हांखे ॿुधण जे लाइ मिलंदा आहिनि, ॾिसण जे लाइ मिलंदा आहिनि। सोशल मीडिया ते कुझु ॾींहं पहिरियां हिकिड़ो अंग्रेज़ी ऐं सिंधी में मिक्स गानो ॾाढो मशहूरु थियो हुयो ऐं उन गाने खे बि उन फ़नकार ॻायो। इन खां सवाइ बि बलोची गाना बि तमामु घणा सुठे अंदाज़ में ॻाया अथई ऐं केतिरा ई एल्बम हुन जा मार्केट में आयल आहिनि। ॾाढो मिठो ॻाए थो ऐं अॼु बि जेको परफॉर्म कंदो मूंखे उमेदु आहे त ॾाढो सुहिणो परफॉर्म कंदो। सिंध जो, सिंध धरती जो सुहिणो असांजो कलाकार नौजवान रागी असां सां गॾु शाहिद भंगवार साहिबु असां सां गॾु आहे, हुनखे भलीकार चऊं था। भंगवार साहिबु ख़ुशि आहियो? तबियत ठीकु आहे? मज़े में? ऐं ना हेर मेर न लोगा हेर ॻोठ राजा ख़ैर? बसि महिरबानी बाबा। उस्ताद मोहरम नाज़ असांखे ॾिसी अॼु खिले थो। मोहरम साईं तव्हां बि ख़ुशि आहियो न? अलाह जा करम। तबियत ठीकु आहे? मज़े में? मम्मी हेर मेर न ख़ुशि बुधिया बलोच की ॻाल्हायो पिया। साईं पंहिंजी ॿोली आहे न इहा बि? बलोच बिल्कुलु आहे न साईं, भली रहूं सिंध में था पर सभु ॿोलियूं असांजूं पंहिंजूं आहिनि। सो हुबदार खे बि भलीकार चऊं था, ढोलक ते असां सां गॾु आहे। सो ढोलक ते न बल्कि ढोलक वॼाईंदो आहे त टेबल ते वेठो, सो उनखे भलीकार चऊं था। तारिक शाह साहब, क्या सूरत हाल है प्राइवेट स्कूल्स के? आप जो हैं वो चेयरमैन हैं, तो कब खुल रहे हैं स्कूल? कब ये छोटे छोटे बच्चे स्कूल जाएंगे? देखिए, हमारी कोशिश तो यही है कि स्कूल जल्द से जल्द खुले, क्योंकि शुरुआत के अंदर जो है वो मामला ज़रूर था कि कोरोना केसेस बढ़ रहे थे, बच्चों की सेफ्टी बहुत ज़रूरी थी। लेकिन अब जैसे सूरत हाल बढ़ती जा रही है, लॉकडाउन भी खुल गया, स्मार्टली हर चीज़ चल रही है और सारे मामलाती ज़िंदगी बहाल होती जा रही है, तो एजुकेशन को भी जो है ना बहाल किया जाए, क्योंकि 5 महीने ऑलरेडी गुजर चुके हैं, छठा स्टार्ट हो चुका है और उस वक्त अगर स्कूल मजीद बंद रहे तो बच्चे हमारे एकदम ज़ीरो हो जाएंगे, सिफर हो जाएंगे और घर बैठे बैठे वो जैसे कहते हैं ना ऑनलाइन पढ़ाना या स्टडी पैक के थ्रू घर में बैठ के पढ़ाना, वो इतना कारआमद नहीं है। वो वक्ती तौर पे तो चल सकता था लेकिन प्रैक्टिकली इतना फीजिबल नहीं है वो, और इसमें मसाइल बढ़ते जा रहे हैं बच्चों के, क्योंकि आप देख रहे हैं लाइटें जा रही हैं, इंटरनेट के अलग मसाइल हैं, तो उसके अंदर बच्चे घर पे नहीं पढ़ पा रहे हैं। और माँ बाप भी बहुत से ऐसे केसेस में देखा जाए कि इतने पढ़े लिखे नहीं होते, लेकिन वो चाहते हैं अपने बच्चों को आगे पढ़ाएं ताकि वो आगे जाके उनकी एक नस्ल जो है ना एक पढ़ी लिखी हो और बहुत अच्छी तरीके से पढ़े, तो वो भी स्कूल घर में रहते हुए उनको सही तरह नहीं पढ़ा पा रहे। तो हम ये चाह रहे हैं कि स्कूल खुल जाएँ। और अभी गवर्नमेंट का तो ये है कि वो पहले मई में डेट दी, फिर जून, फिर जुलाई, फिर अब सितंबर बता रहे हैं। सितंबर में भी पहले 1 सितंबर, फिर 15 सितंबर। तो हमने एक इस्लामाबाद में पूरे सारी एसोसिएशंस को बुलाया था और वहाँ पर एक हतमी एक फ़ैसला हमने किया सारी एसोसिएशन मिलके कि 15 अगस्त से हम सब स्कूल्स खोलेंगे, क्योंकि मदारिस भी खुल गए। तो जब वो भी खुल गए तो हमारे बच्चे भी वही हैं जो मदरसे में जा रहे हैं, तो इस वक्त जो है वो स्कूल खोल दिए जाएँ ताकि फिर जो मसला है, देखिए SOPs बना रहे हैं हम, और SOPs भी ऐसे बनाएंगे कि बच्चों की सेफ्टी भी रहे। ऑल्टरनेट डेज़ में बच्चों को बुलाएंगे, सोशल डिस्टेंसिंग की रखने के लिए आधी क्लास को एक दिन एक शिफ्ट में बुलाया जाएगा, आधी क्लास को आफ्टरनून शिफ्ट में बुलाया जाएगा। इस तरह से करके बच्चे दूर दूर भी रहेंगे, स्कूल की टाइमिंग कम कर दी जाएंगी और फिर मास्क कंपलसरी होगा और उसके साथ साथ जो है वो स्प्रे स्कूल में 2 वक्त किया जाएगा ताकि वो डिसइनफेक्टिंग स्प्रे जो होता है, और बच्चे जब अंदर आएंगे तो उस वक्त भी स्प्रे किया जाएगा। तो जितनी जी बिल्कुल अमल, ये वो सारी चीज़ें हैं जिसमें कम से कम कॉस्ट इन्वॉल्व है। मतलब अगर वो अमल दरामद नहीं हो पाता है जो कि कॉस्टली होता है, मतलब ये इतने कॉस्टली वाले मामलात हैं नहीं। अगर हम कहें वॉक थ्रू गेट लगाए जाएँ, ये सब चीज़ें लगाए जाएँ, तो वो थोड़ा कॉस्टली काम हो जाता है। जी बिल्कुल बिल्कुल। ਤਖਤ ਹਜ਼ਾਰ ਦੇ ਮਾਲਿਕ ਨੂੰ, ਓ ਜਦਾਂ ਇਸ਼ਕ ਨੇ ਆਪ ਦੇ ਛਿਕਿਆ, ਵੋ ਤਖਤ ਹਜ਼ਾਰ ਦੇ ਮਾਲਿਕ ਨੂੰ ਜਦਾਂ ਇਸ਼ਕ ਨੇ ਆਪ ਦੇ ਛਿਕਿਆ, ਓ ਕਰ ਮਨਜ਼ੂਰ ਗਦਾਈ ਕੂ, ਚਾ ਤਾਜ ਤਖਤ ਤੇ ਸਟਿਆ, ਵੋ ਹੀਰ ਦੇ ਕਾਰਨ ਬਣ ਕੇ ਜੋਗੀ ਇਹ ਬੀਨ ਵਜਾਵਣ ਸਿੱਖਿਆ, ਓ ਮਸਤਾਨਾ ਇਸ਼ਕ ਦੀ ਸ਼ਾਹੀ ਕੂ ਖੜਾ ਆਸ਼ਿਕ ਮੰਗਦਾ ਬਿਖਿਆ। ਓ ਸ਼ਾਰਾਂ ਝਾ ਅਲਬੇਲਾ ਜੋਗੀ ਜਾਦੂਗਰ, ਸ਼ਾਰਾਂ ਝਾ ਅਲਬੇਲਾ ਜੋਗੀ ਜਾਦੂਗਰ, ਜੋਗੀ ਜਾਦੂਗਰ ਹੈ ਜੋਗੀ ਜਾਦੂਗਰ, ਸਾਮੀ ਜਾਦੂਗਰ ਹੈ, ਸ਼ਾਰਾਂ ਝਾ ਅਲਬੇਲਾ ਜੋਗੀ ਜਾਦੂਗਰ, ਸ਼ਾਰਾਂ ਝਾ ਅਲਬੇਲਾ ਜੋਗੀ ਜਾਦੂਗਰ, ਜੋਗੀ ਜਾਦੂਗਰ ਹੈ ਜੋਗੀ ਜਾਦੂਗਰ, ਸਾਮੀ ਜਾਦੂਗਰ ਹੈ, ਸ਼ਾਰਾਂ ਝਾ ਅਲਬੇਲਾ ਜੋਗੀ ਜਾਦੂਗਰ, ਸ਼ਾਰਾਂ ਝਾ ਅਲਬੇਲਾ ਜੋਗੀ ਜਾਦੂਗਰ। ਤਖਤ ਹਜ਼ਾਰੋਂ ਰਾਜਾ ਆਇਆ, ਤਖਤ ਹਜ਼ਾਰੋਂ, ਤਖਤ ਹਜ਼ਾਰੋਂ ਰਾਜਾ ਆਇਆ, ਤਖਤ ਹਜ਼ਾਰੋਂ ਰਾਜਾ ਆਇਆ, ਹੀਰ ਤਤੀ ਦੇ ਘਰ ਹੈ, ਸ਼ਾਰਾਂ ਝਾ ਅਲਬੇਲਾ ਜੋਗੀ ਜਾਦੂਗਰ, ਸ਼ਾਰਾਂ ਝਾ ਅਲਬੇਲਾ ਜੋਗੀ ਜਾਦੂਗਰ, ਜੋਗੀ ਜਾਦੂਗਰ ਹੈ ਜੋਗੀ ਜਾਦੂਗਰ, ਸਾਮੀ ਜਾਦੂਗਰ ਹੈ, ਸ਼ਾਰਾਂ ਝਾ ਅਲਬੇਲਾ ਜੋਗੀ ਜਾਦੂਗਰ, ਸ਼ਾਰਾਂ ਝਾ ਅਲਬੇਲਾ ਜੋਗੀ ਜਾਦੂਗਰ। ਰਾਂਝਾ ਜੋਗੀ ਮੈਂ ਜੋਗਿਆਣੀ, ਰਾਂਝਾ ਜੋਗੀ, ਰਾਂਝਾ ਜੋਗੀ ਮੈਂ ਜੋਗਿਆਣੀ, ਰਾਂਝਾ ਜੋਗੀ ਮੈਂ ਜੋਗਿਆਣੀ, ਕਿਤੜੀ ਇਸ਼ਕ ਖਬਰ ਹੈ, ਸ਼ਾਰਾਂ ਝਾ ਅਲਬੇਲਾ ਜੋਗੀ ਜਾਦੂਗਰ, ਸ਼ਾਰਾਂ ਝਾ ਅਲਬੇਲਾ ਜੋਗੀ ਜਾਦੂਗਰ, ਜੋਗੀ ਜਾਦੂਗਰ ਹੈ ਜੋਗੀ ਜਾਦੂਗਰ, ਸਾਮੀ ਜਾਦੂਗਰ ਹੈ, ਸ਼ਾਰਾਂ ਝਾ ਅਲਬੇਲਾ ਜੋਗੀ ਜਾਦੂਗਰ, ਸ਼ਾਰਾਂ ਝਾ ਅਲਬੇਲਾ ਜੋਗੀ ਜਾਦੂਗਰ। ਯਾਰ ਫਰੀਦ ਮਿਲੇ ਮੁਦਲ ਭਾਂਦਾ, ਯਾਰ ਫਰੀਦ, ਯਾਰ ਫਰੀਦ ਮਿਲੇ ਮੁਦਲ ਭਾਂਦਾ, ਯਾਰ ਫਰੀਦ ਮਿਲੇ ਦਿਲ ਭਾਂਦਾ, ਰੋਂਦੀ ਵੇ ਸਾਮਰ ਹੈ, ਸ਼ਾਰਾਂ ਝਾ ਅਲਬੇਲਾ ਜੋਗੀ ਜਾਦੂਗਰ, ਸ਼ਾਰਾਂ ਝਾ ਅਲਬੇਲਾ ਜੋਗੀ ਜਾਦੂਗਰ, ਜੋਗੀ ਜਾਦੂਗਰ ਹੈ ਜੋਗੀ ਜਾਦੂਗਰ, ਸਾਮੀ ਜਾਦੂਗਰ ਹੈ, ਸ਼ਾਰਾਂ ਝਾ ਅਲਬੇਲਾ ਜੋਗੀ ਜਾਦੂਗਰ, ਸ਼ਾਰਾਂ ਝਾ। ننڍڙي ساهي وٺون ٿا، موٽي اچون ٿا. وڃجو توهان به ڪيڏانهن نه، اسان سان گڏ رهجو، ڏسندا رهجو پنهنجو پروگرام سلام سنڌ. منهنجي سنڌ کي سلام سلام سنڌ منهنجي سنڌ کي سلام سلام سنڌ منهنجي سنڌ کي سلام سلام سنڌ منهنجي سنڌ کي سلام سلام سنڌ. سلام سنڌ ۾ هڪ ڀيرو وري توهان کي ڀليڪار چئون ٿا. شاهد ڀنگوار جي آواز ۾ خوبصورت ڪافي ٻڌيسين ۽ موٽي آياسين جلدي توهان جي خدمت ۾. اسان سان معزز مهمان Tariq Shah chairman all private school management ۽ Maqbool Soomro صاحب اسان سان گڏ آهي ۽ ٻيا به مهمان اسان سان گڏ. مقبول صاحب ڪيئن پيو هلي وقت ڀلا؟ طبيعت مزاج سڀ اوڪي لڳا پيا آهن؟ واه واه قربان ٿيو ٿا يا قرباني ڪندو؟ هاڻي معنيٰ ڪجهه ورتو اٿو قرباني جي لاء؟ ماشاءالله ماشاءالله زبردست زبردست ٻيو ڀلا ڪيئن پئي گذري زندگي ڇا مصروفيت آهي ڪهڙي ايڪٽيوٽي آهي؟ ڊراما ڏسو پيا، ڊراما ڪيو پيا، اسٽيج، ٽي وي ڪٿي پهتو؟ ڊراما ڪيون ته تان ڏسون ٿا ٻيو وري حالات اهڙا ٿا جيڪو گذرن جو ان ۾ صرف انتظار ڪرڻو ٿو پئي ته سلسلو ڪڏهن ٿو ختم ٿئي اهو صحيح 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 خوف طاري آهي. صحيح صحيح بس اميد آهي الله ۾ ته بس الله ڪندو روان دوان سلسلو ڏينهون به ڏينهن وڌندو ٿو وڃي. صحيح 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 عيد ڀلا ڪٿي هتي ٿا ڪيو يا ڳوٺ وٺي هلندو مون کي به گڏ هيڏي مان به هيڏي ويندم. بلڪل اسان کي خوشي ٿيندي پر عيد هتي اسان ڪراچي ۾ ملهايون. اچها ماشاءالله ماشاءالله اچها شاھ صاحب يي هم بات ڪر رهي ٿي ايس او پيز ڪو فالو ڪر ڪي اسڪول کولي جائين گي تو ڪيا سمجهتي هين ڪي يي برڊن والدين پي بڙھ جائي گا يي ماسڪ ڪي پيسي يي جو سينيٽائزر ڪي پيسي يي بي والدين هي دين گي يا اسڪول مينيجمينٽ خود يي سارا ڪام ڪري گي. ديکين الگ الگ صورت حال هين ليڪن ماسڪ جهان تڪ بات هي ڪي ماسڪ پيرنٽ پرائيويٽ اسڪولون ني اپني ماسڪ بنوا ليي هان وو ڪجهه فيڪ نيوز بهي چلي ٿي اور وو اسڪول ني ڊائريڪٽلي نهي بنائي هڪ دوسري جو ڪمپنيز هين انهون ني بنا بنا ڪي جو هي نا اسڪول ڪي نام پي چلانے شروع ڪيي ٿي ليڪن هم ني اس ڪو بين قرار ديا اور وو نهي هونا چاهيي دوسري چيز يي هي ڪي ماسڪ جو هي وو هم ني جو اسڪولون ڪو سجيسٽ ڪيا هي ڪي ڪپڙي ڪي جو ماسڪ آ رهي هين آج ڪل وو بچي دو لي لين واشيبل بهي هوتي هين تاڪه وو ايڪ پهني اگلا جو هي نا دوسري دن وو واش هو ڪي دوسرا پهني تاڪه وو ايڪ فزيبلٽي بني ڪيونڪه مهنگائي ڪا دور هي اگر هم ڊسپوزيبل ماسڪ ڪي طرف جائين گي تو وو ايڪ لگزري هي جو آج ڪل لوگ ڪر رهي هين ليڪن يي هي ڪي وو مستقل طور پي اسڪول مين وو اپنايا نهين جا سڪتا ڪپڙي ڪي ماسڪ مين بچا ٿوڙا فيزيبل بهي محسوس ڪرتا هي ڪمفرٽيبل بهي محسوس ڪرتا هي يي سينيٽائزر ڪي جهان تڪ بات هي اسڪول بهي ڪري گا وو ظاهر سي بات هي هر جگه لگائي گا اور سينيٽائزر ڪي بهي مين آپ ڪو بتائون اتني ڪاسٽ نهين هي آج ڪل سينيٽائزر تو ايڪ سمبل هي هي ليڪن آج ڪل بهت ساري ڪيميڪلز ايسي هين جيسي ڪي ڊيٽولز هي ڊيٽول اسپري هو گيا آپ ڪا بليچ اسپري هو گيا آپ ڪا فنائل اسپري هو گيا يي بهي ڊس انفيڪٽنگ ڪا ڪام ڪر رها هي تو يي اتني مهنگي نهين هي. اگر ڪجهه نهين هي تو آج ڪل لوگ سرف ڪا بهي ڪر رهي هين. صابن تو سب سي بيسٽ هي مين آپ ڪو بتائون صابن تو سب سي بيسٽ هي ڪيونڪه صابن سي هاٿ ڌوئين گي تو ساري معاملا صحيح رهين گي تو يي سب مل ڪر هي ڪام ڪرنا پڙي گا ڪيونڪه ديکين ايڪ وبا هي اس مين اگر هم احتياط ڪرين گي پيرنٽ نهين ڪرين گي تو مشڪل هي پيرنٽ ڪرين گي اسڪول نهين ڪري گا تو ڦر بهي مشڪل هي تو دونون ڪو مل ڪر ڪام ڪرنا پڙي گا اور ڪيونڪه تعليم بهي جاري رکني هي مستقل طور پي بچو ڪو گهر نهين بٺايا جا سڪتا تو دونون چيزين جب چلين گي ساٿ مين تو هي هم ايڪ اڇا معاشره ڪريئيٽ ڪر سڪين گي اور ديکين يي والي جو چيزين هين يي تو هماري اسلام ني بهي بتائي هين صفائي نصف ايمان هي اگر هم اسي پي عمل ڪرنا شروع ڪر دين تو ڪرونا سي هم بهت دور رهين گي تو اس پي جو معاملات ابهي چل رهي هين گورنمينٽ ڪي ساٿ ايس او پيز بنائي گئي هين اور اس پي عمل درآمد ڪيا جائي گا اور اگر ڪوئي اسڪول نهين ڪري گا تو اسوسيئيشن اور گورنمينٽ دونون ايڪ پيج پي کڙي هونگي اسڪول ڪو بند ڪيا جائي گا جب تڪ وو ميڪ شور نهين ڪري گا ڪي ايس او پيز فالو هو رهي هين جب تڪ اس ڪو کولا نهين جائي گا اس پي تو باقاعدگي سي اسٽرڪٽنيس هوگي. ڪيونڪه ديکين اس مين بچو ڪو هم اگر تعليم ڪي ليي اسڪول بلا رهي هين تو ان ڪو خطري مين نهين ڊال سڪتي. صحيح صحيح صحيح. تو ان ڪو سيف بهي رکنا هي. صحيح صحيح ويسي پرائيويٽ اسڪول ايسوسيئيشن ڪي وفد ڪي ڪوئي بات چيت هوئي هي حڪومت سي يا ملاقات هوئي هي تو ڪيا ڪهنا هي حڪومت ڪا اور اگر يي سيپٽمبر مين بهي نا کلي اسڪول تو آپ ڪي ڪيا حڪمت عملي هوگي. ديکين ابهي تو هماري گورنمينٽ ڪي ساٿ هم فلي آن بورڊ هين اور ساري معاملات مين هم ان سي ڊسڪشن ڪر رهي هين ايس او پيز بهي گورنمينٽ ڪي ساٿ هي مل ڪي بيٺ ڪي بنا رهي هين. تو اگر يي اس طرح سي تو نهين هوگا نا جيسي ڪاروباري حضرات ني بليڪ ميل ڪيا ٿا ڪي ڀائي هم کولين گي ڀائي ڪجهه بهي هوگا. ديکين معاملات يي هي ڪي هم اسڪول ڪي اداري چلا رهي هين تو هم روڊو پي نهين آ سڪتي هم ٽيچرز ڪو روڊو پي نهين لا سڪتي وو عزت ڪو هم پامال نهين ڪر سڪتي ليڪن هم چاهتي هين گورنمينٽ ڪي ساٿ خوش نوزي سي بيٺ ڪر اور ساري معاملات طئي هو جائين تاڪي ايڪ چيز هو ليڪن اگر آگي بهي کولني ڪي اجازت نهين the جاتي تو هماري گورنمينٽ سي مطالبه هي ڪي پوري ملڪ مين 15 لاک. से ज़्यादा टीचर हैं, कम से कम 15 लाख टीचर को एहसास प्रोग्राम के तहत तनख्वाहें दें। जो स्कूल रेंटल बिल्डिंग पर हैं उनके रेंट का कोई ना कोई इंतज़ाम करें, क्योंकि माँ बाप के पास भी इतनी सख्त नहीं है कि वो फीसेस भर सकें, क्योंकि हार्डली 20% जो है वो फीस आ रही है स्कूलों के अंदर, इससे ज़्यादा नहीं आ रही। तो स्कूल भी कितना सर्वाइव करेगा? अगर इसी तरह चलता रहा और लंबे अरसे के लिए स्कूल बंद हुआ तो हमारे यहाँ तो फिर तालीमी बहरान आ जाएगा, स्कूल बंद हो जाएंगे। अभी भी हज़ारों की तादाद में स्कूल बंद हो चुके हैं, बिलखुसूस वो जो किराए की बिल्डिंग में है। सही। तो उनको भी हुकूमत को सोचना पड़ेगा, कोई ना कोई उनके लिए ग्रांट लानी पड़ेगी, कोई ना कोई इंसेंटिव लाना पड़ेगा, कम से कम अपने ही टैक्सेस माफ़ कर दें। टैक्सेस भी माफ़ नहीं किया हुकूमत ने। सही। तो मतलब ये कोई ना कोई आपको फैसिलिटी देनी पड़ेगी इन तालीमी इदारों को ताकि वो सर्वाइव कर सकें। सही। मकबूल साहब, मजबूरी आहे, माना उस्तादनि जी पंहिंजी मजबूरी, शागिर्दनि जी पंहिंजी मजबूरी, हर कम कार में का न का मजबूरी आहे, पर हज़ार मजबूरियुनि। तव्हां हिकिड़ो कलाम बि ॻायो हज़ार मजबूरियुनि ते, इहो भला ॿुधायो न, ट्रिब्यूट पेश कयो उस्ताद बुखारी खे, वेठा पिया आहियो, सो महल जो फ़ाइदो वठूं, मौक़े जो फ़ाइदो वठूं, वाह वाह कयो। तमामु सुठो, तमामु सुठो। हर कम कार में ॿ चार मजबूरियूं, हिकिड़े प्यार में हज़ार मजबूरियूं। हर कम कार में ॿ चार मजबूरियूं, हर कम कार में ॿ चार मजबूरियूं, हिकिड़े प्यार में हज़ार मजबूरियूं, हिकिड़े प्यार में हज़ार मजबूरियूं। सजण तुझे सचो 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 त बीठो नारो मारे नचो। सूह सजण तुझे सचो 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 त बीठो नारो मारे नचो। बोल बोला ए बार मजबूरियूं, बोल बोला ए बार मजबूरियूं, हिकिड़े प्यार में हज़ार मजबूरियूं, हिकिड़े प्यार में हज़ार मजबूरियूं। हर कम कार में ॿ चार मजबूरियूं, हिकिड़े प्यार में हज़ार मजबूरियूं, हिकिड़े प्यार में हज़ार मजबूरियूं। कुर्ब जो वेरी कूड़ कूड़ कूड़, कूड़ जे मुंह में धूड़ धूड़ धूड़। कुर्ब जो वेरी कूड़ कूड़ कूड़, कूड़ जे मुंह में धूड़ धूड़ धूड़। ख्वाम ख्वाजू ख्वार मजबूरियूं, ख्वाम ख्वाजू ख्वार मजबूरियूं, हिकिड़े प्यार में हज़ार मजबूरियूं, हिकिड़े प्यार में हज़ार मजबूरियूं। हर कम कार में ॿ चार मजबूरियूं, हिकिड़े प्यार में हज़ार मजबूरियूं, हिकिड़े प्यार में हज़ार मजबूरियूं। प्रीति बुखारी जिए जिए जिए, जीत जफा के जाते काथे दिए। प्रीत बुखारी जिए जिए जिए, जीत जफा खे जाते काथे दिए। हाणे मञींदियूं हार मजबूरियूं, हाणे मञींदियूं हार मजबूरियूं, हिकिड़े प्यार में हज़ार मजबूरियूं, हिकिड़े प्यार में हज़ार मजबूरियूं। हर कम कार में ॿ चार मजबूरियूं, हर कम कार में ॿ चार मजबूरियूं, हिकिड़े प्यार में हज़ार मजबूरियूं, हिकिड़े प्यार में हज़ार मजबूरियूं, हिकिड़े प्यार में हज़ार मजबूरियूं। वाह साईं वाह वाह वाह, हिकिड़े प्यार में हज़ार मजबूरियूं। वाह उस्ताद मरम साईं वाह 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 जो उबदार पे वॼायो, वाह जो तव्हां बि साईं पंहिंजा जेके जोर ॾेखारिया। सो हर कम कार में ॿ चार मजबूरियूं, असांजे प्रोग्राम में मजबूरियूं हूंदियूं आहिनि ब्रेक जूं, सो उहे मजबूरियूं बि साईं शामिल आहिनि। छा कयूं, नंढड़ी साई वठूं था, मोटी अचूं था। वञिजो तव्हां बि केॾां ई न, असां सां गॾु रहिजो, ॾिसंदा रहिजो पंहिंजो प्रोग्राम सलाम सिंध। मुंहिंजी सिंध खे सलाम सलाम सिंध, मुंहिंजी सिंध खे सलाम सलाम सिंध, मुंहिंजी सिंध खे सलाम सलाम सिंध, मुंहिंजी सिंध खे सलाम सलाम सिंध। सलाम सिंध में एक बार वरी तव्हांखे भलीकार चऊं था। रोज़ानी जीजल अख़बार पढ़णु मुंहिंजी आदतुनि में शामिल आहे ऐं इहो सुठो मशकिलो आहे जो माण्हू दुनिया जे हाल अहिवाल खां आगाही माणे थो ऐं दुनिया जे हाल अहिवाल खे ॼाणे थो। सो अॼु ख़मीस जो ॾींहुं आहे 23 जुलाई 2020 ऐं जेका इस्लामी तारीख़ आहे उहा पहिरीं ज़ुलहज, माशाल्लाह ज़ुलहज जो जेको आहे सो पहिरियों ॾींहुं बि तव्हांखे मुबारक हुजे। अख़बार जा 8 सिफ़ा आहिनि, क़ीमत हिन अख़बार जी 20 रुपया हूंदी आहे। सो बिलावल भुट्टो ज़रदारी साहिब अॼोकी अख़बार में उन जो बयानु छपियो आहे, जेका लीड ख़बर हिन अख़बार छापी आहे त नेब खे ख़तमु कयो वञे, चेयरमैन में शर्म आहे त इस्तीफ़ा ॾेई घर हलियो वञे बिलावल भुट्टो ज़रदारी। ऐं मथे जेका सुपर लीड ख़बर आहे त सिंध काबीना पारां बग़ैर इम्तिहान वठण जे मैट्रिक इंटर डिप्लोमा जा सर्टिफिकेट जारी करण जी इजाज़त। ऐं सुप्रीम कोर्ट सोशल मीडिया ऐं यूट्यूब ते एतिराज़ जोगे मवाद जो नोटिस वठी छॾियो। ऐं सिंध हुकूमत पारां USAID तहत क़ाइमु 91 नवां स्कूल निजी शोबे हवाले। मुल्क में कोरोना जो ज़ोर टुटणु लॻो, 38 ॼणा फोत, 1332 नवां केस रिपोर्ट थिया आहिनि। सिंध हुकूमत पारां ख़ुशहाल ख़ान, बूलान मेल ऐं मोहन जो दड़ो ट्रेन बहाल करण जो मुतालबो। ईद उल अज़हा ऐं मुहर्रम दौरान SOPs ते अमल यकीनी बणाइण जी हिदायत। सिंध सरकार पारां 3 महीननि बाद नंढा पार्क्स खोलण जी इजाज़त। कराची में हिकु ॾींहुं अंदरि 714 केस ॻणतीअ जोॻा आहिनि। ऐं गॾोगॾु नया पाकिस्तान हाउसिंग अथॉरिटी लाइ मार्कअप सब्सिडी जी मंज़ूरी ॾिनी वई आहे। ऐं ॿी जेका ख़बर आहे उहा इहा आहे त डॉक्टर सीमी जमाली जेका जिना अस्पताल जी एग्ज़ेक्टिव डायरेक्टर आहे, डॉक्टर सीमी जमाली कैंसर जे आरज़ी मर्ज़ में मुब्तला थी वई आहे ऐं दुआउनि जी सॼी सिंध खे अपील कई अथई। ऐं गॾोगॾु जेकी ॿियूं ख़बरूं आहिनि आपाशी जे हवाले सां बि आहिनि। ऐं शोबिज़ जे पेज ते जेकॾहिं निगाह विझूं था त उते अॼु लिखियलु आहे त अॼोके ज़माने में माण्हू अदम बर्दाश्त जो शिकार आहिनि। सहीफ़ा जबार खटक चवे थी, आयज़ा ख़ान पंहिंजे ड्रामे महरपोश लाइ फोटोशूट मुकमल कराए छॾियो ऐं ईंदड़ 5 सालनि में आलमी जंग लॻंदी। वीना मलिक जी आगत थी अथव, अलाह ख़ैर करे। ऐं पहिरीं नज़र में ई जेको आहे सो मूंखे मुंहिंजो जीवन साथी वणी वियो, मोहम्मद आमिर चवे थो। नूर ख़ान जो साड़ीअ में नओं फोटोशूट जारी थी वियो आहे। ऐं चीफ जेको आहे सो ॿी जेका ख़बर ॿुधायूं था आलमी ख़बरुनि मां, जेफ बेरोस जी कमाई में हिकु ॾींहुं दौरान 13 अरब डॉलरनि जी रिकॉर्ड वाध थी आहे। अॼोकी अख़बार में शोबिज़ जूं ख़बरूं ऐं गॾोगॾु इलाइक़ाई ख़बरूं ऐं आलमी ख़बरूं, क्रिकेट जूं ख़बरूं बि शामिल आहिनि। अख़बार पढ़ंदा रहो ऐं रोज़ानी जीजल अख़बार कंहिं वेझे हाकर खे चई छॾियो त हू तव्हांजे दरवाज़े ते तव्हांजे घर ताईं तव्हांखे पाण ई पहुचाए वञे रोज़ानी जीजल अख़बार। सो मक़बूल साहिबु, अॼुकल्ह भला लॉकडाउन जी सूरत हाल में की पुराणियूं फ़िल्मूं ॾिठियूं अथव की नयूं फ़िल्मूं ॾिठियूं अथव? पाकिस्तानी में ॾाढियूं सुठियूं फ़िल्मूं अचनि थियूं अॼुकल्ह, या उहो शौक़ु न आहे, पुराणियूं फ़िल्मूं ई ॾिसो था? भाऊ इरशाद, बसि घर में वेठा हूंदा आहियूं त कॾहिं कॾहिं दिलि चाहींदी आहे, पोइ पाकिस्तानी जेके सुठियूं फ़िल्मूं लॻी हुयूं जेके असां माज़ी में ॾिसंदासीं, कॾहिं कॾहिं दिलि चवंदी आहे त पोइ उनखे ٻيهر يوٽيوب تي ڏسندا آهيون. صحيح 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 پوء يوٽيوب تي رزلٽ انهن جو ٺيڪ معياري ناهي سي ڊي وغيره يا پراڻا جيڪي اهي انهن جا هيا رڪارڊ ڪي هٿ نه ڪيا اٿو يا ڀلا؟ نه مان وٽ سي ڊيون به آهن وڊيو ۾ به آهن پر هاڻي سي ڊي پليئر ناهي مسئلو اهو اهو آهي جام ٿي ويا هلن نٿا رکيا وي سي آر به آهي هلي نٿي نه استعمال ڪرڻ جي ڪري ته اهي هو ڪم نه پر هي ايزي لڳندو آ ان ٽائيم تي. ڳوٺ ڏي باقاعده پراڻن فنڪارن جي جيڪو جيڪي ڪيسٽون آهن انهن جي باقاعده ڳنڍ ڀريل آ پراڻي پيٽي ۾ پئي آ سو هاڻي اها ڪيسٽ مان وڄايان ڇا ۾ ٽيپ ناهي. نه ٽيپ مان وٽ به آهي نه وڄائڻ جي ڪري جام ٿي وئي آ مان مستري ڏي کڻي ويم مان چيو ڀاء هن کي ٺاهي ڏي مان وٽ آڊيو ڪيسٽون پيون دل چوندي مان ٻڌان چي يار تون ان ٽيپ جي ٿو ڳالهه ڪرين اسان ٽي ويون نه ٺاهيندا آهيون اڄڪلهه چائنا جون اچن ٿيون بس هڪڙو دفعو وٺو جيستائين هلي هلي خراب ٿين ٿيون ته اهو ٺاهين نٿا. اڇا اڇا پئي پئي به خراب زنگ جي ڪٽجي ويون آهن. وري اهو ڪم نه ٿيون ڪن چاهي وي سي آر هجي ڊي وي ڊي هجي ٽيپ رڪارڊر هجي ۽ ريڊيو ته انهن شين کي ته هاڻي اهو مستري به نٿا ڏسن صحيح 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 ۽ نه هلائڻ جي ڪري وري اهو ڪم نٿا ڪن. ته پوء پاڻ ئي ڀلا اهو پڪڙ پانا کڻي سيٽ ڪيون يا ته ڊهندو يا ٺهندو. ڪوشش ۾ مون کان هيڊ خراب ٿي پئي. اڇا. ٺاهيان ڪوشش ڪيان پيو ٺيڪ ٿي ويندي پر نه ٺهي سگهي. ڪڏهن ڪڏهن ڪيسٽ ٻاڙي هلندي ته پوء هيڊ کي ٿورو صاف ڪندا هئاسين ۽ ڇا سان صاف ڪندا توهان کي خبر آهي. نه نه سڀ سڀ ۽ مان وري هن سان ڪندم جيڪو نه ڊيٽول هوندو آهي هلڪو نه لڳائي ڪري هن سان ڪندم ٿورو آواز ان جو فاسٽ ٿيندو ٿوري دير کان پوء ها رومال سان ڪنڊ سان رومال جي ڪنڊ سان ڪندا. ۽ وي سي آر جي هيڊ خراب ٿيندي ته پوء ان کي وري ڏهين جي ڪڙڪ نوٽ سان. ڪاغذ هوندو اخبار هوندي يا ڪا شيء هوندي ته ان سان ڪندا هئاسين بلڪل. ها اهو ڏاڍو حسين زمانو هيو. زمانو هيو الائي ڪيڏانهن هليو ڪيسٽ ڇڄي پوندي هئي ته پوء ان کي. ڪٽي ڪري ٽيپ لڳائي ڇڏينداسين. يا وري اهو نيل پالش. ها نيل پالش اها نڪري ويندي پوء هيٺين پاسي ڏانهن سنهڙي ٽيپ جيڪي هوندي آهي اها لڳائينداسين پوء ٿلهي هوندي ته پوء ڦاسي پوندي ۽ جيڪڏهن ٿوري جڳهه هوندي ته پوء نڪري ويندي. معنيٰ فنڪار ڳائي. ڪلام جڏهن ٻڌبو هو ته وچ ۾ معنيٰ ڳڙپ ٿيندو هو. ها ٿورو محسوس ٿيندو هو. محسوس ٿيندو ته اتي معنيٰ جهٽڪو لڳو. هل اهي ڏينهن هيا نه. ڏينهن هيا ڀائو. واه واه واه. فرمائشي ڪي البم خاص طور تي فرمائشي ڪيسٽن جا رڪارڊ به تان معنيٰ ڪيسٽ ڀرائي 90 منٽن جي ڪيسٽ ايندي 120 منٽن جون ڪيسٽون اينديون هيون. مان ڀائو شاليمار وارن کان مقصد مان پسند تي جيڪي فرمائشي جيڪي ٿيندا نه گانا اهي شاليمار ٻئي ڪٿي نه ملندا ريگل تي ويندم شاليمار وارن کان رڪارڊ ڪرائيندم ۽ هاڻي به مان وٽ رڪارڊ مقصد بي تحاشا پيو آ فرمائشي غير فلمي فلمي ۽ اهو مقصد نه صرف آڊيو وڊيو فلمون مواد بي تحاشا پيو آ. واه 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 هاڻي ته ميموري ڪارڊ جو زمانو اچي ويو آ شايد سو اڳي زماني ۾ وري ڪو ڪلام وڻندو هيو ته پو محرم سائين اهو ڪلام سڄي ڪيسٽ ۾ ورائي ورائي معنيٰ رڪارڊ ڪرائبو هو. صحيح ڳالهه آ. سائين منظور سکيراڻي جو ڪلام اٿو جيء جنهن کي چيم سڄي البم سڄي ڪيسٽ ۾ اهو ئي هجي. نه وري ختم ٿئي ته وري هلي. آٽو ريورس ٽيپ آيو هو. ها يار واهه جي ڳالهه ڪئي ها. ان ۾ سڄو هڪڙو ئي گانو سڄي ٻئي پاسا ڀرائي آٽو ريورس لڳائي ڇڏيو مون جيستائين ننڊ اچي وڃي پاڻ ئي. معنيٰ سائيڊ پاڻ ئي مٽجي وڃي. ها سر. سائين اهو وڏو خفو هيو سائيڊ مٽائڻ. بلڪل. ها سائيڊ وري پاڻ ئي معنيٰ ٻيهر مٽجي. آٽوميٽڪ هو چينج ٿي وڃي. واه واه اهي ڪار ٽيپون جڏهن ڪار ۾ آيون ته انهن ۾ خاص طور تي آٽو وارو. گاڏين ۾ خاص طور تي هوندو هو. خاص طور تي آٽو وارو. ڊيگن جو به زمانو هو. ڊيگ هي. ڊيگ شوق سان ماڻهو تيار ڪرائيندا شوق سان تيار ڪرائيندا ته وڏي بفر بفر هڻائي ڪري. بلڪل آواز چينج ٿي لڳندو هو ۽ ته ٻڌڻ ۾ مزو اچي ويندو هو. البا ڪمپني هوندو هو الائي ڇا اهو بلڪل اسان آرڊر تي ٺهرائيندا هئاسين. سر آپ ني ڪبي يي ڊيگس وغيره بنوائي يا بلڪل بلڪل اور يي بات آپ ني صحيح ڪي هماري بڙي بهي يهي ڪرتي ٿي وو ڪڙڪ نوٽ سي وو هيڊ صاف ڪيا ڪرتي ٿي هماري لئي بهي بڙا وو ايڪ فيسينيٽنگ هوتا ٿا ڪي اب ديکين ذرا هيڊ صاف ڪيسي هو رها هي اور يي ڪيسي هو رها هي گهر بيٺ ڪي ديک رها هي اور ڪبهي ڪبهي ڪيسيٽ ڦس گئي تو وو پورا گهر اب وڊيو مووي ڇوڙ ڪي وي سي آر ڪو صحيح ڪر رها هي صحيح صحيح ها يي بهي هوتا ٿا تو پرانے زمانے اچھے تھے کہ سب مل جل کر آپس میں چیزیں کرتے رہتے تھے صحيح صحيح اب وہ موبائلوں کا جو دور ہے ایک ادھر بیٹھا ہے ایک ادھر بیٹھا ہے ایک ادھر بیٹھا ہے اب ٹی وی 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 سب ختم ہو گئے ہیں صحيح صحيح تو وہ آپس میں جو بانڈنگ ہے آپس میں گھریلو ماحول جو تھا وہ بھی ایک مختلف ہو گیا اب سب اپنے اپنے کمروں میں بیٹھے ہوئے ہیں پہلے تو اگر کسی کو مووی بھی دیکھنی ہوتی تو ایک اہتمام کیا جاتا تھا یا سانگ سننے ہوتے تو اہتمام کیا جاتا تھا اب تو سب اپنے ہیڈ فون لگائے اور سائين اهتمام تي ياد آيو وي سي آر ڏسندا هئاسين ٽي چار فلمون کڻي ايندا هئاسين وڏي اهتمام سان رات جي ٽائيم تي کاڌي پيتي جو انتظام ڪيو ويندو هو سرديون هونديون ته مونگيرا هوندا جيڪڏهن گرميون هونديون ته ڪو نه ڪو اهڙي شيء ان اڇا ٽيپ وري جيڪڏهن ڪا ڪيسٽ ٻاڙي هلندي يا منجهيل هلندي يا ٽيپ ۾ صلاحيت نه هوندي ريورس يا فارورڊ ڪرڻ جي ته پوء پين سان ريورس پين سان اڳٺ وجهڻي سان ته اڳتي پوئتي ڪندا هئاسين. اڇا وري ڪڏهن ڪڏهن ڪا نئين ڪيسٽ وٺي ايندو هو ماڻهو ته يعني مقصد ڪٿي وري ٻار ننڍڙا سڄي ڪيسٽ کي جيڪو آهي نه اهو ريل ڪڍي ريل ڪڍي ڇڏيندا ان کي وري ٻيهر ان کي جوڙڻ يا ان سائين اسان ته پراڻيون جيڪي ڪيسٽون وري جيڪي نه هلنديون هيون يا خراب ٿي وينديون انهن جي ريل سان ته لغڙ اڏارياسين. اڙي اسان کان نه اڏي سگهيا. يا وري گيس وارا ڦوڪڻا ايندا ان ۾ اهو ريل ٻڌي ڪري مٿي ڇڏي ڇڏيندا هئاسين. ڇڏي ڇڏيندا هئا. ان ريل جي وري چمڪ پنهنجي هوندي اڇا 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 بلڪل. باقي جيڪا وي سي آر واري ڪيسٽ هئي ان کي سائين ڦيرائڻو ڏکيو هوندو هو. اهو ڏکيو اهو اهو نه ڦرندو ان کي هڪڙو مخصوص هڪڙو بٽڻ هوندو هو سائيڊ ۾. اهو مستري ڪري سگهي ٿو. اهو مستري ڪري عام ماڻهو جي وس جي ڳالهه نه. اها ڏکي ڪيسٽ هوندي هئي سائين. ان زماني ۾ فلمون ڇا ڳالهه ڪجي. اهو بس وقت وقت جي ڳالهه آهي. وقت وقت جي ڳالهه آهي. ۽ ان کان وڌيڪ ته اڃا اسان کي توهان اسان کان الاهي ننڍا آهيو دور اسان جيڪو سئنيمائن وارو ڏٺو ۽ جهڙي طريقي سان ائين نه ڏسو اسان به شڪوري زماني جا آهيون. خير اهو توهان چئو پر اهو آهي ٿورو فرق آهي. ها ٿورو فرق آهي پر سئنيما جو پنهنجو مزو هوندو هو ۽ گهر ۾ جيڪو فيملي سان ڏسنداسين ته اهو الڳ ان جو لطف هوندو هو. پسند جي هيروئن توهان جي ڪهڙي رهي ان زماني ۾؟ ٻيهر چئجو. پسند جي هيروئن. هيروئن ته چيو ٻيهر چئجو ڀلا اهو يار. هيرو ته ماشاءالله سڀ ٺيڪ. هيرو نه هيروئن سائين. هيروئن فيميل. شبنم سٺي ايڪٽر هئي. بابرا شريف سٺي هئي. واه واه. بابرا شريف لاء ته ائين مان کي دوست جيڪو ڊائريڪٽر فلمن جا هوندا چوندا ته هن قدرتي صلاحيت هوندي هڪڙو دفعو ان کي شيء سمجهائڻي پوندي ڊائريڪٽر وڌيڪ ٻيهر ان کي. اڳي ڀلا انهن جا ڪا اهي ڪئلينڊر به ايندا هيا ننڍا ننڍا پاڪيٽ ڪئلينڊر. لڪس ۾ ايندا هيا انجمن جو بابرا شريف جو بٽوي ۾ رکندا هيو؟ شبنم نه بٽوي ۾ ته ڪونه رکندا هئاسين ڪڏهن ڪڏهن اهي تصويرون جيڪو اسان ڪڍي جيڪي هوندو هو سو. صحيح صحيح هڪڙو سٺو ڪلام ٻڌون ٿا ڪچهري پراڻي سدا بهار آ. ضرور ضرور سو شاعر سائين جي سائين بلڪل معنيٰ هڪڙو ڪو اهڙو سٺو ڪو ڪلام ٻڌايو اسان کي. توهان جي خوبصورت شاعري. يار ائين هاڻي منهنجي سامهون منهنجي شاعري نه ٻڌايو نه ٻيو ڪو ڪلام ٻڌايو. منهنجي پسند جا شاعري مان ڇا ڪيان بلڪل. وارو ڪر وارو ڪر. واه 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 ڪيو اها ڳالهه پهريان ڪريان ته پهريان ئي توکي ٻڌون ها. واه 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 واه. ويهه نه وڃ منهنجا پرين. او تون رهه اڄوڪي رات، وري ملاقات امتياز کوکر ٿئي نه ٿئي. هي رات پوين ها جي ٽڪي پوء ماڻهو يڪي ڪوڙيون ڳالهيون ڪن ها. رات پوين ها جي ٽڪي پوء ماڻهو يڪي ڪوڙيون ڳالهيون ڪن ها. ٺاهه پنهنجا ٺاهي ڇڏن ها، جوڙ اسان جو ڊاهي ڇڏن ها. هي آهي زمانو شڪي پوء ماڻهو يڪي ڪوڙيون ڳالهيون ڪن ها. هي رات پوين ها جي ٽڪي پوء ماڻهو يڪي ڪوڙيون ڳالهيون ڪن ها. ڳالهه ته هئي بس سڪ ۽ پيار جي، نوڪري ڏيان ها پنهنجي يار جي. ۽ ڳالهه ته هئي بس سڪ ۽ پيار جي، نوڪري ڏيان ها پنهنجي يار جي. پيرن تي هٿ رکي پوء ماڻهو يڪي ڪوڙيون ڳالهيون ڪن ها. رات پوين ها جي ٽڪي پوء ماڻهو يڪي ڪوڙيون ڳالهيون ڪن ها. ٺاهه پنهنجا ٺاهي ڇڏن ها، جوڙ اسان جو ڊاهي ڇڏن ها. هي آهي زمانو شڪي پوء ماڻهو يڪي ڪوڙيون ڳالهيون ڪن ها. هي رات پوين ها جي ٽڪي پوء ماڻهو يڪي ڪوڙيون ڳالهيون ڪن ها. بيشڪ ٿئي ها صبح اجالو، تيسين پريت جو. پيالو. ۽ بيشڪ ٿئي ها صبح اجالو، تيسين پريت جو ڀري ڪو پيالو. ۽ چاهه وٺون ها چکي پوءِ ماڻهو يڪي ڪوڙيون ڳالهيون ڪن ها. ۽ چاهه وٺون ها چکي پوءِ ماڻهو يڪي ڪوڙيون ڳالهيون ڪن ها. جوڙ اسان جو ڊاهي ڇڏن ها، جوڙ اسان جو ڊاهي ڇڏن ها. ۽ رات پوي ها جي ٽڪي پوءِ ماڻهو يڪي ڪوڙيون ڳالهيون ڪن ها. ۽ رات پوي ها جي ٽڪي پوءِ ماڻهو يڪي ڪوڙيون ڳالهيون ڪن ها. ارشاد هاڻي ڪنهن ڏٺو نه، مون وٽ آيو سڄڻ مٺو نه. ارشاد هاڻي ڪنهن ڏٺو نه، مون وٽ آيو ڄڻ مٺو نه. قرب ونڊيو سي لڪي پوءِ ماڻهو يڪي ڪوڙيون ڳالهيون ڪن ها. قرب ونڊيو سي لڪي پوءِ ماڻهو يڪي ڪوڙيون ڳالهيون ڪن ها. ٺاهه پنهنجا ٺاهي ڇڏن ها، جوڙ اسان جو ڊاهي ڇڏن ها. آهي زمانو شڪي پوءِ ماڻهو يڪي ڪوڙيون ڳالهيون ڪن ها. رات پوي ها جي ٽڪي پوءِ ماڻهو يڪي ڪوڙيون ڳالهيون ڪن ها. واهه سائين واهه واهه، ڏاڍو سٺو انداز، سهڻو انداز ۽ بهترين ڪلام کان پوءِ هڪ ننڍڙي ساهي وٺون ٿا. منهنجو ڪيڏانهن به نه، اسان سان گڏ رهجو، ڏسندا رهجو پنهنجو پروگرام سلام سنڌ. منهنجي سنڌ کي سلام سلام سنڌ، منهنجي سنڌ کي سلام سلام سنڌ، منهنجي سنڌ کي سلام سلام سنڌ، منهنجي سنڌ کي سلام سلام سنڌ. سلام سنڌ ۾ هڪ ڀيرو وري توهان کي ڀليڪار چئون ٿا. شاهد حسين بنگوار صاحب ڏاڍي خوبصورت نموني سان، ڏاڍي خوبصورت ادائگي سان سٺو ڪلام اسان کي ٻڌايو. سو اسان موٽي آياسين وري جلديءَ ۾ ۽ توهان جي خدمت ۾ حاضر آهيون. خاص طور تي اڄ پاڻ ايجوڪيشن تي ڳالهايون ٿا. تعليمي معيار ۽ تعليم پنهنجي جيڪا آهي سا اها رڪيل آهي. اڄڪلهه لاڪ ڊائون جيڪو ٿيو ان کان پوءِ وري ڪورونا جي جيڪا وبا يڪو اڃا تائين سلسلو هلي ٿو پيو. تعليم متاثر آهي. هن متاثر تعليم کي ڪيئن بحال ڪجي ان تي پاڻ ڪچهري ڪري چڪاسين. پر ڳالهه اها آهي ته اسڪول جا جيڪي استاد آهن يا اسڪول انتظاميا آهي اها ڪهڙن مشڪلاتن جو شڪار آهي، طارق شاهه صاحب ٻڌائيندو. سو اس صورت حال ۾ किन मुश्किलात का सामना है ख़ास तौर पर टीचर्स को? देखिए टीचर्स एक तो तनख्वाहें उनको नहीं मिल रही, सबसे बड़ा प्रॉब्लम तो ये है। बिल्कुल। तो ये फीसेस वगैरह कोऑपरेट कर रहे हैं वालिदैन या नहीं कर रहे? ट्यूशन वगैरह की मद में दे रहे हैं मेरे ख्याल से। मैं आपको बताऊं, फीस तो मिल रही है लेकिन बहुत कम है, जिसमें तनख्वाहें नहीं निकल पा रही। अच्छा। दूसरी जो एक रोज़गार का जरिया था टीचर्स का बिलखुसूस, वो था ट्यूशन्स, शाम के टाइम बच्चों को पढ़ाना या किसी कोचिंग सेंटर में जाके पढ़ाना या कोई और सिलसिला जारी रखना तालीमी, तो वो भी स्टॉप हो गया। तो उसकी वजह से भी उनका माली एक जिसे कहते हैं एक बहरान स्टार्ट हुआ। सही सही। तो एक पूरी तरह से पूरा मुल्क इस सिनेरियो के अंदर चल रहा है। तो वही वाली बात जैसे मैंने पहले कहा कि हुकूमत को चाहिए कि जैसे एहसास प्रोग्राम लेकर आए उन लोगों के लिए जो लोग ज़रूरतमंद थे, तो हमें अपने असातिज़ा को भी इज़्ज़त देनी पड़ेगी और देनी चाहिए। क्योंकि देखें वो असातिज़ा आज आप देख रहे हैं सोशल मीडिया पे कोई समोसे बेच रहा है, कोई बिरयानी बेच रहा है। सर समोसे की बात ना करें सर, कल परसों जो है बहुत बड़ा झगड़ा हुआ था किसी शहर में समोसे और चटनी पे। तो बेचारे मजबूर हो गए कि अब रोड पर आके कुछ ना किसी अपना रोज़गार बढ़ाएं। तो गवर्नमेंट को चाहिए वो लोग जो आपकी तालीम के मयार को बरकरार रखे हुए हैं, जो बच्चों को पढ़ा रहे हैं, तालीम दे रहे हैं, उनको कुछ इज्जत दें। वैसे तालीम की मयार की बात करें तो प्राइवेट स्कूल किस मयार पे असातिज़ा को मतलब हायर करते हैं, उनको किस तरह से सेलेक्ट करते हैं, उनका क्या मयार होता है? देखिए मयार तो डिफरेंट हर स्कूल का मुख्तलिफ होता है। अच्छा, क्योंकि देखें हमारे मुल्क के अंदर क्योंकि जब गवर्नमेंट अपना काम करने में थोड़ा सा चूक गई है या फेल हो गई है तो वहाँ पर प्राइवेट सेक्टर जो है वो तालीम दे रही है, तो हकीकत है। तो यहाँ पे 200 रुपये से फीस लेने वाला स्कूल भी मौजूद है और लाख रुपए फीस लेने वाला भी स्कूल मौजूद है। तो हर स्कूल जो है वो अपने बजट के हिसाब से टीचर को ऑब्वियसली कैटेगराइज करता है, लेकिन टीचर वो हायर किया जाता है जो विजिलेंट हो, एक्टिव हो, जो पढ़ाना जानता हो, क्लास कंट्रोल करना जानता हो और उसके पास डिग्री हो, मतलब कम से कम बैचलर्स तो हो ही हो। अच्छा, ताकि वो पढ़ा सके, क्योंकि हमारे यहाँ लेकिन पढ़ाने का एक्सपीरियंस नहीं होता। ये कहीं ना कहीं तो एक्सपीरियंस शुरू करेंगी टीचर, मतलब मैं तो ये कहता हूँ कहीं ना कहीं से शुरू करेंगी और हमें तो उनको भी अप्रिशिएट करना चाहिए। लेकिन सरकारी स्कूलों में ट्रेनिंग्स होती हैं, ट्रेनिंग होती है लेकिन बच्चे किस तरह से पढ़ाते हैं, ट्रेनिंग होती है लेकिन बच्चे नहीं होते। तो ट्रेनिंग तो प्रैक्टिकली होती है जो असल होती है। लेकिन आप कागजी कार्रवाई कर लें या पेपर वर्क में पढ़ा लें, बुकिश नॉलेज दे दें, लेकिन जो प्रैक्टिकली टीचर आगे पढ़ाता है वही एक्सपीरियंस होता है। तो उनको पहले सपोर्ट टीचर बनाया जाता है जिनको एक्सपीरियंस नहीं होता, फिर आहिस्ता आहिस्ता उनको जैसे सीनियर होते हैं उनको एक्सपीरियंस आता है, फिर वो आगे पढ़ाना शुरू करते हैं, क्योंकि कहीं ना कहीं से तो स्टार्ट करेगा ना वो टीचर। और जिस तरह के हमारे यहाँ स्कूल हैं तो हम तो उनको भी अप्रिशिएट करना चाहिए जो दरख्त के नीचे पढ़ा रहे हैं, क्योंकि हमारे यहाँ लिटरेसी रेट अभी तक उस सतह तक पहुंचा ही नहीं है जिसपे हम ये कहें कि हम आज कामयाब मुल्क हैं। और तरक्की ना होने का जो एक सबसे बड़ा जो एक एलिमेंट है वो यही है कि हमारे यहाँ तालीम कम है। 58% तो अब लिटरेसी रेट रह गए हमारे जो ऑन गवर्नमेंट लेवल है, और वो भी वो लोग हैं जो सिर्फ नाम लिखना जानते हैं उसके अंदर, मतलब पढ़े लिखे नहीं कह सकते आप उनको, सिर्फ नाम लिखना जानते हैं, तो वो इतना कोई पढ़ा लिखा तो हो नहीं सकता। मतलब पुराने जमाने में जैसे अंगूठा छाप हुआ करते थे, अब दस्तखत वाले और नाम वाले ये। तो हम अब हमें गाँव देहातों में भी जो पढ़ा रहे हैं, और मैं बड़ा अप्रिशिएट करता हूँ लोगों को जो छोटे छोटे एरियाज में बच्चों को लेके बैठ जाते हैं, पढ़ाते हैं, किसी खिदमत के तौर पर पढ़ाते हैं, तो उनको अप्रिशिएट करना चाहिए। और आजकल के दौर के अंदर वो डिस्करेज हो रहे हैं, जो असल तालीम देने वाले लोग हैं, जो एजुकेशनिस्ट हैं, वो डिस्करेज हो रहे हैं, क्योंकि देखिए जिसके घर में फाके शुरू हो जाएं, जिसके घर में हालात खराब हो जाएं, तो फिर वो कहेगा छोड़ो इस तरह कुछ और कमाने पे आते हैं, क्योंकि घर तो पेट तो पालना है अपने घर वालों का। तो इस सिनेरियो के अंदर हुकूमत की जिम्मेदारी है कि जहाँ वो हर सेक्टर को इंसेंटिव दे रहे हैं, तो वहाँ यहाँ इन सेक्टर्स को भी मद्देनज़र रखें जो गवर्नमेंट का कंधे से कंधा मिलाकर सपोर्ट कर रहे हैं। सही सही। अच्छा तारिक साहब, मैंने ये सुना है कि प्राइवेट स्कूलों को एक मखसूस कोटा भी होता है गरीब मुस्तहिक बच्चों को पढ़ाने का, तो उन पे अमल मेरे ख़्याल से दिखाई नहीं देता। 10, 12, 20 बच्चे शायद पढ़ा सकते हैं, या कोटा एक मखसूस होता है कि हर स्कूल, प्राइवेट स्कूल लाजमी मुस्तहिक बच्चों को फ्री में तालीम दे, तो ये सिलसिला चलता है वैसे? बिल्कुल चलता है, और मैं आपको बताऊं उसमें इससे ज़्यादा भी हो जाता है। वो इस तरह से कि एक बच्चा आया, वो कह रहा है भाई मैं ये फीस अफोर्ड नहीं कर सकता, तो उसको 20% रियायत दे दी जाती है। अच्छा, किसी को 15 फ्री ऑफ कॉस्ट भी मेरे ख्याल से गवर्नमेंट का कुछ था ऐसा कोई ऑप्शन कि भाई जो मुस्तहिक है इलाके में तो 10-15 बच्चे आप फ्री में पढ़ाएं। वो बिल्कुल है, ऑप्शन है, तो वो फ्री तो पढ़ाए जाते हैं, लेकिन हम कोशिश ये करते हैं कि उस बजट को ज़्यादा लोगों में स्प्रेड करें। अच्छा, डिस्काउंट ज़्यादा से ज़्यादा दे दें ताकि ज़्यादा लोग फैज़याब हों। अच्छा, क्योंकि देखिए गवर्नमेंट की तरफ से कोई एड तो मिल नहीं रही, ना कोई फैसिलिटी मिल रही है, ना कोई ग्रांट मिल रही है, सेल्फ हेल्प बेसिस पे तालीमी इदारे चल रहे हैं, प्राइवेट सेक्टर जो है, तो हमें फिर अपने बजट्स को भी देखना पड़ता है, क्योंकि हम अगर ज़्यादातर बच्चों को फ्री कर देंगे तो हम अखराजात कहाँ से उठाएंगे, क्योंकि हमारा बिजली का बिल भी कमर्शियल है, हमारे टैक्सेस सारे हैं जो एक फैक्ट्री पे लगते हैं वो सारे टैक्सेस स्कूल पे लगते हैं। अच्छा, ये कम लोगों को पता है। एक आप स्कूल का नाम का बोर्ड भी लगा दें, वो इंच दर इंच नाप कर टैक्स लगता है उसमें। अच्छा। तो जब इतने सारे टैक्सेस जब हमसे मांगे जाते हैं और गवर्नमेंट की तरफ से एड नहीं दिया जाता, तो हमें आगे इंसेंटिव देने में मुश्किलात आती हैं। सही सही। अगर गवर्नमेंट हमें कोई इंसेंटिव दे, कोई ग्रांट दे, जैसे नेशनलाइजेशन से पहले ग्रांट एंड एड मिला करती थी प्राइवेट सेक्टर को, तो उस वक्त फीसें कम थी, उस वक्त इतना शोर शराबा नहीं था, आप खुद देखते होंगे, बड़ों से सुनते होंगे। अब प्राइवेट सेक्टर जाहिर से जितना महंगाई बढ़ती जा रही है वो अपनी फीस भी बढ़ाएगा, क्योंकि वो कहाँ से लाए वो अखराजात जो पूरे करने। तो इस सिनेरियो के अंदर फिर वही वाली बात है कि गवर्नमेंट को अब जो इतने सारे अरबों रुपए के जो बजट मुख्तस किए जाते हैं, जो सरकारी स्कूलों में दे दिए जाते हैं, वहाँ कोई तालीम तो दी नहीं जा रही, तो क्यों ना इन प्राइवेट सेक्टर को जो कम फी चार्ज कर रहे हैं और खिदमत कर रहे हैं। लेकिन कोई भी स्कूल अगर खुलता है ना तो वो इसलिए नहीं खुलता कि बस खोल दिया, वो अपने तौर पे अपने लेवल पे पूरी मेहनत कर रहा होता है कि बच्चा अच्छे से अच्छा निकले, अपने स्कूल की पहचान बनाने के लिए, पहचान बनाने, स्कूल की पहचान बनाने में, बच्चों को अच्छे से अच्छा तालीम देने के लिए। हाँ, वसाइल कम होते हैं तो कम फैसिलिटी दे पाता है बेचारा, लेकिन अपनी तरफ से एफर्ट पूरी देता है। तो उनको इंकरेज करने के लिए गवर्नमेंट को चाहिए कोई एड्स दें, ग्रांट दें, ताकि वो ज़्यादा से ज़्यादा बच्चों को भी फ्री भी पढ़ा सकें। सही, ताकि जो मसाइल में है उनको भी कैटर किया जाए और स्कूल। चलें जी, एक अच्छा सा सॉन्ग सुनवाते हैं आपको। बिल्कुल। मकबूल साहब हमारे साथ हैं। मकबूल साईं, तारिक शाह साहब असां सां गॾु आहे, सो हिकिड़ो उर्दू में कलाम ॿुधायो, तारिक साहब खे सम्झ में अचे, असांखे त सम्झ में अचे ई अचे थो। सो वाह करो भाई की बात पर अगर मुझे इजाज़त दे थोड़ी मैं बात करूंगा, क्योंकि मेरा ताल्लुक भी एजुकेशन से है। अच्छा, माशाअल्लाह। गवर्नमेंट में एम्प्लॉइज हूँ। कुछ बातें ऐसी हैं जो मकसद में आपको थोड़ी ज़हन नशीन करना चाहिए। बिल्कुल बिल्कुल। जो तासुर भले ॻाल्हायो, कलाम कटिजी वेंदो। अच्छा अच्छा अच्छा, पहिरियों कलाम, को एतिराज़ न आहे। न पहिरियों ब्रेक खां पोइ ते कचहरी कंदा। अच्छा, पहिरियों कलाम। तू जो मिले जाने जा, सारा जहां छोड़ दे। तू जो मिले जाने जा, सारा जहां छोड़ दे। वफा की कहानी को जाने तमन्ना, हम एक नया मोड़ दे। तू जो मिले जाने जा, सारा जहां छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। मेरी जान तुम हो मोहब्बत के काबिल, तुम्हें ये बताओ तुम्हें क्यों न दे दिल। मेरी जान तुम हो मोहब्बत के काबिल, तुम्हें ये बताओ तुम्हें क्यों न दे दिल। इशारा अगर हो जो नीची नजर का, तो दिल दिल से हम जोड़ दे। तू जो मिले जाने जा, सारा जहां छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। हमें फैसला अपने दिल का बता दो, मोहब्बत का राही हूँ मंजिल दिखा दो। हमें फैसला अपने दिल का बता दो, मोहब्बत का राही हूँ मंजिल दिखा दो। मुनासिब है ये एक दूजे से मिलकर, रिवाजों को हम तोड़ दे। तू जो मिले जाने जा, सारा जहां छोड़ दे। वफा की कहानी को जाने तमन्ना, हम एक नया मोड़ दे। तू जो मिले जाने जा, सारा जहां छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। वाह जी वाह, वाह वाह, सारा जहां छोड़ दें। और हम ब्रेक को नहीं छोड़ेंगे भाई, ब्रेक लेंगे। नंढी साई वठूं था, वञो केॾांहुं बि न, असां सां गॾु रहिजो, ॾिसंदा रहिजो सलाम सिंध। मुंहिंजी सिंध खे सलाम सलाम सिंध, मुंहिंजी सिंध खे सलाम सलाम सिंध, मुंहिंजी सिंध खे सलाम सलाम सिंध, मुंहिंजी सिंध खे सलाम सलाम सिंध। सलाम सिंध में हिकु भेरो वरी तव्हांखे भलीकार चऊं था। मक़बूल सूमरो साहिबु, तारिक़ शाह साहिबु पाण में ई सुस पुस कंदव, असांखे ॿुधायो छा था कचहरी कयो? हा, स्कूल जे बाबति ॻाल्हायूं पिया। मां चयो अलाए मुंहिंजे बारे में का साज़िश आहे, ॿुधायो। न न न, अलाह तव्हांखे अलाए चओ त मां ॻाल्हाइण ई नथो ॾे। न न न न, मां चुप करे वेंदुसि। छा पिया पुछणु चाहियो तारिक़ शाह साहिब खां? ओ तारिक़ साहब जो है वो स्कूलों के जो मकसद हवाले से बात कर रहे थे, तो मुझे एक दो बातें मुझे ज़हन में आ रही थी। हाँ, बताएं। हाँ, वो ये था कि गवर्नमेंट में ये तासुर है लोगों का कि पढ़ाई नहीं होती, बच्चे कम है, वो अपनी जगह पर, सारी बातें अपनी जगह पर है, लेकिन मैं यकीन के साथ कह रहा हूँ जो काबिल असातिज़ा गवर्नमेंट में हैं, मेरे ख्याल में आप इस चीज़ को मानेंगे, जो गवर्नमेंट में काबिल है ना, प्राइवेट में होंगे, बिल्कुल होंगे, लेकिन गवर्नमेंट से ज़्यादा नहीं, क्योंकि वो पूरी उम्र जो ऐसे ही अनट्रेंड नहीं आए, सीटी करते हैं, पीटीसी करते हैं, बीएड करते हैं, एमएड करते हैं, उनकी जो मकसद है कि मकसद वो काफ़ी मैंने देखा स्कूल को अप करने में गवर्नमेंट वालों टीचर्स का ज़्यादा हाथ रहा है, वही काबिल टीचरों को प्राइवेट स्कूल वाले। पर हाणे थिए ईअं बि थो त इलाही प्राइवेट स्कूलनि में गवर्नमेंट जा टीचर पढ़ाइनि था पिया पार्ट टाइम, कुझु जेकी शाम जे टाइम ते जेकी क्लासेस कोचिंग सेंटर हैं या प्राइवेट स्कूलों में भी पढ़ाते थे, लेकिन भरमार जो हो गई ना प्राइवेट स्कूलों की, गली मोहल्ले में, घर में, तो मेरे ख्याल में वो मयार और बिगाड़ रहे हैं प्राइवेट स्कूल का, जो सही तरह से है। हिकिड़ो हाणे तरीक़ो इहो बि थियो आहे त प्राइवेट स्कूलों का एक कारोबार भी शुरू हो गया है, मतलब एक धंधा बना दिया है उन्होंने कि भाई बस कारोबार करना है, पैसे समेटने हैं, तालीमी मयार हो ना हो, इस तरह की बातें चल रही हैं मार्केट में। हम नहीं कह रहे, आप क्या कहेंगे इस पर? देखिए मैं तो इसमें यही कहूँगा कि देखिए प्राइवेट सेक्टर जब भी आता है ना, देखिए वो एनजीओ के लिए नहीं आता, उसके लिए गवर्नमेंट मौजूद है, फलाही इदारे चलाने के लिए फलाही इदारे मौजूद हैं। प्राइवेट सेक्टर पूरी दुनिया के अंदर जो है वो अपना कुछ ना कुछ बेनिफिट रखता है। लेकिन कोई भी अपनी सर्विसेज दे रहा है उसके पैसे तो लेगा, चाहे कोई टीचर ही क्यों ना हो, कोई गवर्नमेंट टीचर ही क्यों ना हो, वो सर्विसेज दे रहा है, उसके एवज वो कुछ ना कुछ अपनी मावनत ले रहा है। इसी तरह स्कूल ओनर जो है वो अगर कोई इन्वेस्टमेंट करके बैठा है, कोई मामला लेकर बैठा है, तो वो अपने घर भी तो कुछ लेकर जाएगा। हाँ, अगर कोई फीसों का मुतालबा किया जाता है, कोई डिफॉल्टर होता है तो उससे फीसों का मुतालबा किया जाएगा, तो ये तो उसका हक है ना कि अगर वो 1-2 महीने रियायत दे रहा है उसके बाद तो फीस मांगेगा वो। दूसरी चीज़ ये कि अगर स्कूलों के लिए इस तरह के चीज़ें कही जाएंगी तो देखें इससे तालीमी जो लोग मुंसलिक हैं, टीचर्स, असातिज़ा, इनकी इज़्ज़त पामाल होती है, उनको माफिया कहा जाता है, उनको लुटेरा कहा जाता है। तो देखिए वो तालीम दे रहे हैं, उनका क्या कसूर है कि उनको आपसे पैसे लेकर अपने अखराजात पूरे करने। देखिए उनका तो कोई कसूर नहीं है ना, वो तो अपने, और हर चीज़ का दस्तूर है। हॉस्पिटल जब आप जाएंगे प्राइवेट तो आप पैसे देंगे तो सर्विसेज लेंगे नहीं, लेकिन हर चीज़ वहीं से जो दे रहे हैं ना। एक लतीफ़ा एक दोस्त ने भेजा था कि भाई प्राइवेट स्कूलों का ये हाल है कि ऐसा भी हो सकता है मुस्तकबिल में कि ये कह दें कि भाई आपका बच्चा ज़हनी तौर पर कमज़ोर है और कमज़ोरी की वजह यह है कि जो आप आटा खा रहे हैं बाहर का वो ठीक नहीं है, आटा भी यहाँ स्कूल से लिया जाए। बिल्कुल ऐसे लोग आते हैं, बिल्कुल आते हैं और ऐसे चीज़ें बनती हैं। तो ये जिस तरह से डॉक्टर कहते हैं, मैं आपको बताऊँ, इसी जैसे स्कूलों को माँ बाप पसंद करते हैं। मैं आपको ये बताऊं, हकीकत यही है कि अगर कोई स्कूल बहुत अच्छे अंदाज से चल रहा होगा, ये भी है एक माँ बाप को अकोमोडेट करता चल रहा होगा, माँ बाप कहेंगे यार ये स्कूल अच्छा नहीं, ज्यादा फीस लेने वाला स्कूल भाई अच्छा होता है, फीस होगी या ज्यादा नखरे होंगे तो वहाँ स्कूल ज्यादा बच्चे ज्यादा जाएंगे कि भाई ये स्कूल अच्छा है, यहाँ पॉलिसी अच्छी है, यहाँ स्ट्रिक्ट पॉलिसी है, यहाँ पे ये मामला है, तो वहाँ लाइनें भी ज्यादा हैं एडमिशन के लिए, वहाँ मामलात भी बहुत ज़्यादा होते हैं। तो माँ बाप को चाहिए कि वो स्कूल के स्टेटस पे ब्रांड नेम पर ना जाएं, वो रिजल्ट पे उनके एकेडमिक्स को मवाजना करके उस स्कूल की तरफ जाएं, चाहे बेशक गवर्नमेंट स्कूल ही क्यों ना हो, अगर अच्छा पढ़ा रहा है। तारिक भाई ये मुझे बताएं, स्कूल की बिल्डिंग का तरीक़ेकार क्या होता है? ये मतलब छोटी छोटी बिल्डिंग्स, छोटे छोटे क्वार्टर्स में ये स्कूल बना लेते हैं, कोई कुशादा, कोई ग्राउंड नहीं होता, कोई प्ले एरिया नहीं होता, तो इस हवाले से थोड़ा सा बता दें प्राइवेट स्कूलों से ये क्यों चीज़ें मतलब कम हैं, प्राइवेट स्कूलों में नहीं होती है? देखिए इसके अंदर ये होता है कि जिस तरह पॉपुलेशन हमारी तेज़ी से बढ़ रही है, स्कूलों की ज़रूरत बढ़ती जा रही है। सही मकबूल साहब, पाण वाटे स्कूलों में बड़ा ग्राउंड है, बड़ा प्ले एरिया, और बात को खत्म करें तो जी तो और रजिस्टरिंग अथॉरिटी मौजूद है, डायरेक्टरेट ऑफ प्राइवेट इंस्टीट्यूशंस, जो उन स्कूल को रजिस्टर करता है। तो कोई ना कोई मामला देख कर या क्या फैसिलिटी है, क्या कौन सी वेंटिलेशन है, अगर छोटी बिल्डिंग ही सही, क्योंकि बहुत से ऐसे इलाके भी हैं जहाँ बड़े प्लॉट्स हैं ही नहीं, मतलब कैटेगरी नहीं है बड़े प्लॉट्स की, तो वहाँ पर तो फिर जाहिर सी बात है छोटे प्लॉट पे ही आना पड़ेगा। लेकिन हाँ, हमने अब स्कूलों को ये ताकीद की है कि आप करीबी और डीएमसीज के साथ मिलकर हम ये कॉन्ट्रैक्ट करने जा रहे हैं। अभी ये कोरोना की वबा आ गई, वरना ये मामला हो जाता। मैंने तो ये भी देखा है कि प्राइवेट स्कूल जो हैं वो सुबह के टाइम पे मतलब सड़कों पे, रोड पे असेंबली कराते नजर आते हैं। ये बहुत कम है, अब बहुत कम रह गए हैं। लेकिन ये ग्राउंड जो करीबी ग्राउंड है, अब वहाँ हम डीएमसी के साथ मिलकर कॉन्ट्रैक्ट करने जा रहे हैं कि बच्चों को उन ग्राउंड की फैसिलिटीज मिल जाए जो करीबी इलाके का ग्राउंड होता है, ताकि अगर स्कूल की बिल्डिंग छोटी है तो बच्चा जो है, स्कूल जो है वो बच्चों को ले जाकर वहाँ उनको पीटी एक्सरसाइज जो भी मामला हैं वो वहाँ करा सके। जी मुकुल सर, तव्हां छा पिया चओ? मैं ये देख रहा था कि एनओसी ऐसे स्कूलों को मिलनी नहीं चाहिए। बिल्कुल घर है, उस घर का आधा स्कूल बना लेते हैं और इससे पड़ोस वाले इतने इतने अजियत में होते हैं। असेंबली होती है और सालाना में 2-3 फंक्शन होते हैं, उस पर रिहर्सल कराते हैं, शोर शराबा होता है, सुबह के टाइम अलग होता है। हालांकि स्कूल जहाँ खोलना चाहिए उसमें सब चीज़ों को देखना पड़ता है। बच्चों की सबसे ज्यादा, बच्चों की सेहत से ज्यादा कोई चीज़ नहीं, उनके लिए हवा, उसके लिए उनके लिए धूप, उनके लिए कुशादा पानी का हो, माहौल का हो, और हर मकसद उस चीज को देकर उसके बाद ही एनओसी मिलती है। वैसे आप लोगों का क्या काम होता है? आप प्राइवेट स्कूल मैनेजमेंट के चेयरमैन हैं, आप किस चीज़ पे नज़र रखते हैं या किस चीज़ पे आपकी गिरफ्त होती है? क्या अहकामात आपके होते हैं, क्या अख्तियारात आपके होते हैं? देखिए, हम तो बेसिकली जो हमारा प्राइमरी काम है वो ये है कि हम उन स्कूल्स के स्पोक्स पर्सन हैं। क्योंकि एक स्कूल ओनर गवर्नमेंट से जाके बातचीत नहीं कर सकता, तो हम उनके रिप्रेजेंटेटिव होते हैं और वो उनके जो भी मसाइल होते हैं, जो कलेक्टिव मामलात होते हैं, उनको हम हुक्काम बाला तक पहुंचाते हैं और सॉल्व करवाते हैं। अच्छा। दूसरे एंड पे ये होता है कि अगर कोई स्कूल गलत कर रहा होता है, जिसमें अनजस्टिफाइबल स्कूल कम्युनिटी की जिसे कहते हैं वो एक साख खराब हो रही होती है या पॉलिसी गलत होती है जिससे पेरेंट मुतासर हो रहे होते हैं, तो हम उन स्कूल को भी मेक श्योर पेरेंट्स को किसी स्कूल की कंप्लेन करें आपके यहाँ तो वो भी तदारुक हो सकता है। बिल्कुल करते हैं, पेरेंट्स हमें कंप्लेन करते हैं और जहाँ तक हम होता है हम उनको इस मामला को सॉल्व भी करवाते हैं। क्योंकि एक मामला ये होता है कि स्कूल ओनर और पेरेंट के बीच में सिर्फ कम्युनिकेशन गैप होता है। सही। उस कम्युनिकेशन गैप को अगर सॉल्व करा दिया जाए तो बहुत सारे मामला खुद ही हल। सही। तारिक शाह साहब, बहुत शुक्रिया आप हमारे प्रोग्राम में तशरीफ़ लाए। मक़बूल साईं, तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां खां ॾाढा सुठा कलाम बि ॿुधासीं। शायद साईं तव्हांजा बि लख कुर्ब, वॾा वॾा जो क़ीमती वक़्तु सीड़ाए परे खां तव्हां कई आया आहियो। आख़िर में वेंदे वेंदे तव्हां खां कलाम ज़रूरु हिकिड़ो सुठो ॿुधंदासीं। सो मरम साईं, तव्हां त असां सां गॾु आहियो, असां हिक ॿिए जी महिरबानी था मञूं। अब्दार साईं, तव्हां बि कॾहिं कॾहिं दीदार कराईंदा आहियो, लख थोरा तव्हांजा। सो अॼोको प्रोग्राम हिते पंहिंजी पुॼाणीअ ते पहुचे थो। सुभाणे हयाती बख़ैर, जुमे जो बाबरकत ॾींहुं आहे, भलारो ॾींहुं आहे। सो मिलंदासीं इंशाअल्लाह, खिलंदासीं इंशाअल्लाह। पंहिंजो ख़्यालु रखिजो, पंहिंजनि प्यारनि जो ख़्यालु रखिजो। असां पारां अलावा ही जीअ लतीफ़, जीअ मिठी ॿोली। पकाई करे थो प्यार में, अला हुए मूसा हेठि हल, बाक़ी मिलण आहे रह पंहिंजे आशिक अयाज़ सां। हो कंदो प्यार मूंसां पर पकाई करे थो, कंदो प्यार मूंसां पर पकाई करे थो, सिधी ॻाल्हि सजण मूंसां न काई करे थो, सिधी ॻाल्हि सजण मूंसां न काई करे थो, कंदो प्यार मूंसां पर पकाई करे थो, कंदो प्यार मूंसां पर पकाई करे थो। खुटा कोन आहिनि, मगर हुन जहिड़ा सुठा कोन आहिनि। हूअं त हसीन हिते खुटा कोन आहिनि, मगर हुन जहिड़ा सुठा कोन आहिनि। हसीन आहे तॾहिं त वॾाई करे थो, हसीन आहे तॾहिं त वॾाई करे थो, कंदो प्यार मूंसां पर पकाई करे थो, वहमो ऐं गुमान मूं ते अजाई करे थो, वहमो ऐं गुमान मूं ते अजाई करे थो, कंदो प्यार मूंसां पर पकाई करे थो, گهٽ ۾ کڻانس ٿو. مون کي وڻي ٿو مان به ميرالي وڻانس ٿو، تڏهن ته نالو جهٽ جهٽ ۾ کڻانس ٿو. سڪ ۾ سانول مون سان سچائي ڪري ٿو، سڪ ۾ سانول مون سان سچائي ڪري ٿو، ڪندو پيار مون سان پر پڪائي ڪري ٿو، ڪندو پيار مون سان پر پڪائي ڪري ٿو. سڌي ڳالهه سڄڻ مون سان نه ڪائي ڪري ٿو، سڌي ڳالهه سڄڻ مون سان نه ڪائي ڪري ٿو، ڪندو پيار مون سان پر پڪائي ڪري ٿو، ڪندو پيار مون سان پر پڪائي ڪري ٿو. सुबुह सुबुह जो पखी अखेर मां उॾरे थो, हरी नरी रब खे संभाले निकिरे थो। हिन सरज़मीन सिंध ते जीअं सॼो घुरे।